जनक भाई। अरे। जी, के करण मैं तन्नै तो समझा करता, अर तू इसा नीच निकलेगा, मन्नै नहीं बेरा था। के देखूं तो? देख तो सही। अरे तो के मैं देखूं भी, लुक लुक बहू नै देखूं? गोबर नै और काटेगा यो रेगड़ा। तेरे ती कै बार कह रखी है श्याणा, अक इसमें हरया काट के मिला दिया कर। यो सुक्का तूड़ा गेर रख्या है, न्यू का न्यू छोड़ दिया। गया था हरया ल्यावण, किमे तो राम नै ओस गेर राखी सै, अर किमे लैण चला राखी थी। जो उसनै ले भी आमता, तो खाते कोनी ये डांगर, अर ना वो गंडासा म्हां कटता। फेर इब यो चर तो कोनी राख्या, बिना हरे चरै तो कोनी ये, सारा तो ठाण काट दे हैं अर सारे गोबर नै काट दे हैं, अर फेर धारा के टाइम उखड़ ज्या हैं। कोई ना, आज थोड़ा चून मिला के अर फेर काढ लेंगे। चून गेर के तू ए काढ़िए, मेरे बस की बात कोनी, तुड़वाओगा मेरे हाड गोड्यां नै। कोई ना, तू टाल कर दिए, वो जनक आवण आला सै, वो काढ लेगा आज। आज उसनै भी वार कर राखी है, बेरा ना कित रह गया इसा। तन्नै के देख्या सै, आ लिया होगा घरां। देखणा के हो था, आवै तो इब ती आड़े आ लेवै वो। कोई ना, चाल, चा बणा ले, देखांगे आ गया होगा वो। ठीक सै, इब धार काढण फेर तम आइयो बाबू बेटा। राम राम भाई, राम राम। राम राम भाई। राम राम भाई, राम राम। वार कर दी रे जनक, कित रह गया था? ए माँ, ड्यूटी तै लेट छुट्या था, फेर मैं संधि भर के चल्या गया, कोई काम था मन्नै। इसकी माँ नै चूरमा बणा रखा था, बोली खा के जाइए। ठीक सै, जा बदल ले कपड़े। ठीक सै माँ, आजा रे। देख लिया, छोरा किसा काबू में कर रख्या है। अरे किसनै काबू में कर रख्या सै? संदीप नै, और किसनै? दिखता नी, सारी हाण जनक नै अपणे घरां ले जा है अर फेर इसकी गेले आड़ै आ जा है। अरे तो ये तो दोनों पुराणे दोस्त सैं। दोस्ती बाहर बाहर की होया करै, घर के भीतर की नी। इसनै लाद के घरां ल्याण की के जरूरत सै? ओहो, वो तो इन दोनों का काम सै, ये आप कर लेंगे। तन्नै दिखता नी, घर में बहू भी आ रही सै, अर आजकल ये यार घणे छुरे घोप्या करै। तू ये बेफालतू की बात मत करया कर, कोई देर चुपचाली बैठ जाया कर। मेरी तो सारी ये बात बेफालतू की लागै है तन्नै। फेर कर लेंगे वो प्लान। सुणा है के? हाँ। खाणा घाल दो के? आज मन्नै हलवा पूरी बणा रख्या सै। आज तो तेरा हलवा पूरी धरे के धरे रह जांगे। क्यों? संदीप की माँ के हाथ का चूरमा खा के आ रहा हूँ मैं तो। हाँ भाभी, अर वो भी बाजरे की रोटियां का। हाँ, फेर तो कित हलवा पूरी खावै थे तम मेरे हाथ का। और भाभी, तेरे हाथ की चाय जरूर पीऊंगा। ठीक सै, इब बणाई। जी आपकी भी बणाणी सै के? या बात भी पूछण की, जो संदीप नै कह दी, वो मन्नै कह दी। ठीक सै, इब बणा के ल्याई 2 मिनट में। ठीक सै। ठीक सै जनक, चल। ठीक सै भाई। अरे। हाँ माँ। तन्नै या बाइक क्यों दे दी संदीप ताईं? ए माँ, यो किते काम गया है। हाँ भाई, तड़कै तन्नै भी तो ड्यूटी पे जाणा सै, फेर तू किस तरह जाएगा? बाबू, काल तड़कै यो लेण आ जाएगा मन्नै। हाँ, यो बस इन्हां चक्करां में तो घूमै है तेरी गेल। इन्नै बाइक बुइक मिल जा है ना। ए माँ, तू भी किसी बात करै है? इनकै गाड़ी रही, मेरी बाइक के चक्करां में क्यों हांडैगा मेरे गेल? फेर आज कित गई वा गाड़ी? माँ, आज उसका भाई ले गया गाड़ी नै, जै म्हारी लेके गया है। भाई, ये बाइक देणा, उनके घरां जाणा अर उसनै बैठा के अपणे घरां ल्याणा, ये यारी दोस्ती घणी आच्छी बात ना है। माँ, किसी बात करै है तू? हम बचपन के साथी हाँ। फेर पहले कुण सा तू उन्नै घरां ल्याया करता? देखिए बाबू, मेरी माँ किसी बात करण लाग रही है, तू ही समझा इसनै। ओहो, वो तो इसके बचपन का साथी सै, इसके साथ पढ़्या करता। अर देखिए, यारी दोस्ती में एक दूसरे के घर आणा जाणा तो होया करया करै। जा बेटा, कर ले तू तेरा काम। तू भी उसके सुर में सुर मिलाए जा है। ओहो, अरे तो इसनै मैं न्यू कह दूं, अक तू इसनै घर नै मत ल्याया कर। कै साल पुराणी दोस्ती सै इनकी, कोई आज की थोड़ी ए सै। मन्नै तो यो कदे तै आच्छा ना लागता। अर इब पहलड़ी बात भी ना रही। क्यों? इब इसा के न्यारा हो गया? इब अपणे छोरे का ब्याह हो गया, बहू आ रही है उसकै, अर वो तो कुंवारा ही पड़्या है इब लग। तो फिर के हो गया? ब्याह उसका भी हो जाएगा। फिर इसे कुंवारे छोरे नै घरां ल्याण की के जरूरत सै? ये यारी दोस्ती बाहर कोनी निभाई जा के? ओहो, तू भी चुप कोनी रह, बार बार उन्ने बातां ठा ठा ल्याई जा सै। तेरे कोनी आवैं मेरी बात समझ में, पाछै आ जांगी। मेरे ये बात समझ में आवैंगी ना, जब मैं देख ल्यूंगा। अर यो होक्का ठंडा हो रहा थोड़ा, जा होक्का भर ल्या एक। दिमाग नै जब्बे खराब करके बैठ गया। इतने हॉर्न कौन मारया करै? जब तो मेरे तै फोन करके न्यू बोल्या, जल्दी आ, लेट होण लाग रहा हूँ। हाँ, बस 2 मिनट रुको, तैयार होण लाग रहा है। इतना आप यो बैग संभालो। बैग में इसा के घाल के देवै हो भाभी? टिप्पण सै, अर एक आधी फाइल घाल राखी सै। ओहो भाभी, इसनै के रोटियां की जरूरत सै? एक आधे दिन मरण दे भूखा। अच्छा, तू मर ले ना भूखा। अच्छा भाभी, हम तो किम्मे ना तेरे खातर, भाई सब कुछ सै। ना ना, मैं ऐसा कुछ ना कहणा चाहवै थी, पर आप उननै भूखा मारण की कहवै थे, ज्यांतै कहवै थी। ले, आ तो गया। अरे के बतलाण लाग रहे हो देवर भाभी? किम्मे ना भाई, मैं तो न्यू कह था, भाई की थोड़ी डाइटिंग करवा, यो देख पेट छोटता आण लाग रहा। अपणा दिन होगा यो सौदा, मोटा आंग तो होण दे। ले। चल। ठीक सै, जाओ। बाय। ठीक है जी, आराम तै जाइयो। ठीक है। इस छोरे नै कती भी समझ कोन्या। के हो गया माँ? किसनै समझ कोन्या? अपणे जनक नै। क्यों? इसा के हो गया? हो गया के? न्यूए किसे नै भी घरां लेके आ ज्या है। किसी नै भी किसनै ल्याया माँ? अपणे दोस्त नै तो ल्याया है। अर यो तो इनका बहुत पुराणा दोस्त है, कोई आज का थोड़ी ना बण्या है। फेर भी घरां ल्याण की के जरूरत सै उसनै? ओहो माँ, फेर के हो गया? उसका भी तो घर बरोबर ही है यो। अर वो भी टेम आण पे दोनों एक दूसरे की मदद भी करै है। किसी मदद करै है? यो अपणा आला ही काम आवै है, कदे आवै भी है तो। उसनै किमे करया है के अपणा आला खातर? माँ, ऐसा कुछ कोनी, आप कुछ ज्यादा ही सोच रहे हो। हाँ, तन्नै कुछ क्यूँ लागेगा? तू तो खुद उसकी गेल हंस हंस के बतलावै है। मन्नै तो इसा लागै है, तेरे धणी का यार कम अर तेरा यार फालतू है। अरे यार, ये करा भला, एक जवान ने कोन्या रोक ले तो के इज्जत तो। बुआ राम राम। अरे अनूप, न्यू चाणचक क्यूकर बेटा? बैठ जा। आ गया बुआ तेरे से मिलने। ठीक करया ले। और बताओ, ठीक सो? मैं तो ठीक हूँ बेटा। बुआ, वो जनक के साथ वो छोरो थो, वो कौन थो? रे जनक का दोस्त सै वो। किसा दोस्त सै? मैं अड्डा पे हाथ दिया उसने मोटरसाइकिल रोकण खातर। मैं कहा, भाई घर दूर पड़े सै, मन्ने छोड़ दे घर। रोकी भी कोन्या। भजा ल्याया होगा। हाँ। अरे इससे का तो दुख सै, 24 घंटे आड़े ही छिड़दम तारे राखे सै। ये मोटरसाइकिल ने तोड़ देगा ना, फिर आप भी डट जाएगा अर यो छोरा भी। ए बुआ, तू भी बावली है री सा, कोई किसी का कोन्या। एक दिन कह के भला बुरा है ल्यो, अक भाई म्हारे मत आया कर, अपना आप टिक जाएगा, अर ना म्हारे मोटरसाइकिल। उकी शकल देख के ही मन्ने तो वो लफंडर लाग गया था। मत आण दिया कर बुआ घर में। रे मैं तो खुद देख कर राजी कोन्या, पर मैं किसने कह दूं? यो तेरा भाई, यो ए काबू का कोन्या, सारी हाण लादे हांडै है उसने, विक्रम बेताल बणे हांडै हैं। कोई ना बुआ, मैं करूंगा बात, आज जाण दे भाई ने शाम ने। नू ना अक राह चालते आदमी ने बैठा ले, के बिगड़े है मोटरसाइकिल का? अरे तेरी जड़ के लिकड़े होंगे। हाँ, जड़ मां से निकले थे, भाई ने तो कही भी थी, अक भाई बैठा ले। फिर वो नू बोल्या, वो साथ में था ना, अक भाई तेरे भाई से शाम ने मिल लिए, इब वो आ रह रही है। मैं तो खा ली इस छोरे ने, बेरा नी कद पैंडा छुटेगा इसते। कोई बात ना बेटा, सांझ का आ जाएगा जनक, फिर बात कर लिए। ठीक सै बुआ। ले, तेरी खातर चा बनवा दूं? ना बुआ, इबी तो इच्छा कोन्या, ना चाय की, ना रोटियां की। फूफा ना दिख रहा, फूफा कित गया? अरे तेरा फूफा तो खेत कान्या जा रहा है। या धुंध भी इसी पड़न लाग गी सै, सब किमे आल्ला कर दिया। धुंध जरूरी भी सै भाई, इस बिना फसल को हो ना। पर न्यू सै, दिन में थोड़ा घामड़ा काढ दे, तो डांगरां खातर हारया पर्या काट ल्यां। अरे अनूप। फूफा राम राम। राम राम भाई, तू कोट पर से आया रे? इबी आया सूं फूफा। अच्छा, और बता भाई, राजी सै? हाँ राजी, आप बताओ। बस कती बढ़िया, फसल बाड़ी बढ़िया सै? हाँ बढ़िया। अरे अनूप ने चाह पाणी प्याया सै कि नहीं? यो नाट गया, न्यू बोल्या इब क्यां की इच्छा कोन्या। चलो कोई ना, तू न्यू बता, जन्ना गया ड्यूटी पे? हाँ, जा लिया। क्या पे गया भाई? मोटरसाइकिल पे गया है और झांझ कड़े तै आवै थी। मोटरसाइकिल तो उसका दोस्त ले गया था काल ही। गड लिया वो तड़के पहले, उस्से की गेल्या गया है। न्यू तो काम का छोरा सै वो, आ लिया टेम पे। काम तो काढेगा किसे दिन वो। के मतलब है? मतलब के? न्यू ए थोड़ी खड़्या रहे वो आड़े। तेरे भी इन बातां का बहम हो लिया। अर देखे, बहम की कोई दवाई ना होया करे। फूफा, मेरी बुआ सही कह सै, कोन्या वो काम का छोरा, अर आज मन्ने भी ना बैठा के ले आया। भाई, तेरी बुआ की बात ना समझ में आवे इसके। तो के समझ में ना आवे? तेरा बेरा ए कोन, तू कहना के चाहवे सै? वो बहू गेल हंस हंस के बतलावे था, अर बहू भी जनक तै पहले आके खड़ी होगी उसके धोरे। मन्ने तो दाल में कुछ काला लागे है। अरे किसी बात करे सै, तेरा दिमाग खराब हो रहा सै? अपनी बहू इसी ना सै, अर जनक कोई आज का जाणे सै उसने? जनक का तो बहुत पुराना मित्र सै वो। फूफा, आजकल के दोस्त इसे ही होवे सै, जै थाली में खावे सै, उमें छेद करे सै। भले बखत से समझ जाओगे तो ठीक रहेगा, बाद में फिर बाद ही सै। इनके समझ में ना आवे बेटा, किसने समझावे है? म्हारे तो आ रही सै समझ में, तू बन ले जासूस अर काढ ले अपना बहम। देख लिया बेटा, इनके दिमाग में बेरा ना के फितूर बड़ रहा है। ए बुआ, तू चिंता मत करे, तेरो भतीजो सै इब उरे, आपां दोनों मिलके वो छोरा की पड़ताल पाड़ांगे। ठीक सै बेटा, इब तू आ गया, मेरी चिंता थोड़ी कम होगी। ठीक सै बुआ। अच्छा, टाइम रहे जब तू आवे कित सै? न्यू करिए तो काल आ जाइए। क्यों, अकेला आण में के दिक्कत सै? देख ले, मेरी बात पे तो किसे ने विश्वास सै कोन्या। अर या बहू, देख क्यूकर हंस हंस बतलाण लाग रही है। बुआ, न्यू कर, या फोन काटे ना, उस पहले फूफा ने बुला ले। न्यू कहेगा, झूठ बोलो सो तम। ठीक सै, तू ध्यान राख। ठीक। मैं जा सूं। जल्दी आइए। सुणे सै के? हाँ, के हो गया? तू मेरी गेल चाल एक बार। अरे तो किमे बात भी हुई होगी? इतनी फुर्सत ना है बताण की, तू चाल तो। तो के आग बिजली पड़गी, बता तो सरी। तू चाल ने। चाल। आड़े बातां के मांडे पै जागा। बेरा ना कित ले जाएगी भाई। देख। के देखूं तो? देख तो सही। अरे तो के मैं देखूं भी, लुक लुक बहू ने देखूं? नू देख, क्यूकर हंस हंस के बात करण लाग रही है। ले, हंस हंस के ही करया करे बात, और के रो के बात करया करे? रे माणस, या उसते बात करे है, our new कहे है, अकेला आया कर, हमेशा जनक की गेल आवे है। तेरा तो कती दिमाग खराब हो लिया। मेरा दिमाग खराब हो गया? तू एक बार खुद सुन ले। ठीक सै, तो फिर काल आ जाइए। ले, सुन लिया? न्यू करो, चालो इब, ना तै न्यू कहेगी अक लुक लुक के मेरी बात सुणे। चलो, अच्छा। ले, सुन ली होगी इब तो अपणे कानां। मेरी बात का तो विश्वास था कोनी। अरे तो के सुन ली? के बेरा किस तै बात करे थी बहू? ए बुआ, है मेरे फूफा के तो भी समझ में ना आवे। भाई, इसके तो घर की इज्जत का बट्टा लाग लेगा ना, जब समझ में आओगी, इतने समझ में ना आवे। तू एक बार बहू धोरे बूझ तो ले, किस तै बात करे थी? हाँ, अर वा जणू मन्ने बता देगी। एक बार जाके बूझ ले, किस तै बात करे थी, किसने बुलावे सै? ठीक सै, बूझूं हूँ, देखूं तो सही, के बहाना बनावेगी। ठीक सै बुआ, बूझ जा, एक बार हो जावेगी तसल्ली। तसल्ली भाई मेरे तो हो रही सै, इसके करणी सै। आए बहू, किसका फोन था? फोन? कब? इब थोड़ी बार पहले बतलावै थी रे। अच्छा, वो। सैणे। आ गया आप? हाँ। राम राम। मैं तो आ गया, संदीप भी आया तेरे हाथ की चाह पीने। ये बनाऊँ हूँ चाह, चाह की के बात करो हो? माँ, आप खातर भी बनाऊँ के चाह? ना, इन्ने की बना दे। मैं बना के लाऊँ। चल आजा तू भीतर, आजा। कर आई तसल्ली, बेरा पाट्या किसका फोन था? हाँ, कर आई तसल्ली। बूझण लागी तने जना करा लिए। तू तो खामखा शक करे जा सै। बात सुण ले, जै जनक जाए पाछा आया यो एकला, तो पक्का समझ लिए अक किस्से का फोन था। या बात बुआ तू सही कहवै सै, इस तै बेरा लाग जाएगा। अरे काल की काल देखांगे, अर तू भी इसकी बात में बात मिलावै सै। असल में तो म्हारा जनक ही इसा है, इसने घरां बैठा बैठा चाह प्यावै है। अरे ठीक सै, चाय तो प्यावै सै, तू न्यू बता अपनी भी बनवाई कि नहीं? मन्ने तो को बनवाई ना, अर जै तन्ने पीणी है तो हेला मार दे। ले भाई, कर ले तेरी बुआ तै बात, या तो इसा जवाब दे सै। ए बुआ, सही कहे सै फुफ्फू, चाह को तो टेम है ही रह्यो सै। ले, तू टाल कर देगी, तो तेरे खातर हम भी टाल कर देंगा। ओ, करेगा मेरी खातर टाल, जणु मैं कहूँ वे तो सारे काम कर दे है। ले भाई, या तो सारी हाण छेड़ी रहे सै। थम भी आराम से बोल लिया करो। अरे तो और के कान में बोलूं, आराम तै ही बोलूं सूं। ले, आ लिया ये तो। मेरी बात का तो कोई विश्वास ए ना करे। कित गया रे वो? दिखाऊं उसने। काल भी आया, उससे तो बात करे थी। भाभी, आज मैं तो दिन में ही आ गया तेरे हाथ की चाय पीण। अरे, आज बिना दोस्त का अकेले ही? हाँ, आज वो थोड़ा लेट हो जाएगा, तो मैंने सोची मैं क्यों चाह में लेट हूँ। ठीक सै, बनाऊँ हूँ, बैठो आप। देख लिया, काल या इससे तो बतलावै थी। अरे के देख लिया, जनक का दोस्त सै अर रोज घर नै आवै सै। ए बुआ, ए मेरे फूफा की किमी समझ में ना आवे, चाहे घर में किमी हो जा। अरे समझ में के ना आवे, बेरा है जनक का दोस्त सै, यो इसके घर नै जा सै अर यो इसके घर नै आवे सै। तू दुनिया का पहला बाप सै जो अपने बेटा का घर उजड़ते कुछ नहीं कहता। कल नै इसकी गेल चली जागी ना, फिर पछताइए। ले। ले भाभी, या चाय पी के तो देही में जान सी आ जाए। हाँ, इसमें बड़ा ना अमृत सै। बेरा ना भाभी, तेरे हाथां में ही जादू है। भाभी, तेरे कोई भाण भूण सै के? क्यों, जे होगी भी तो तू के करेगा? भाभी, मैं तो तेरी मदद करूँ था, देख ले जे कोई हो तो। मेरी मदद? वो क्यूकर? और के भाभी, तन्ने चाय खातर दुखी ना होणा पड़ेगा। अच्छा, मतलब अपना काम बनता, भाड़ में जाओ जनता। के मतलब भाभी? मतलब यो, जे और कोई आ गई तो फिर भाभी ने क्यों पूछे था तू? इसी कोई बात ना है भाभी। अच्छा, पी ले चा। इब तो सब किमे अपनी आंख्यां देख लिया, इब तो विश्वास हो गया होगा, मन्ने झूठी बतावै था तू। पर यो क्यूकर हो सकै है न्यू? एक दोस्त हो के अर दोस्त का ही घर उजाड़न लाग रह्या सै। यो दोस्त नहीं, यो दोस्त के नाम पर धब्बा सै धब्बा। मैं तै न्यू कहूँ हूँ, कुछ गलत हो उसतै पहला जनक ने सब कुछ बता दो, आप देख लेगा वो के करना है। न्यू कहूँ थी, इब जनक तै बात कर लिए। मैं के बात करूंगा? के बात करूंगा? जो देख्या सै वाए बात कर लिए। ना ना, मैं के बात करूंगा इस बारे में, तू ही कर लिए। के हो रहा सै? तू कर लिए, तू कर लिए, बात तो करनी ही सै, थम दोनों ही कर लियो। ठीक सै तो मैं बात कर लूंगी, पर जो देख्या वो तो बता देगा, कदे मन्ने झूठी बना दे। हाँ हाँ, कह दूंगा जो देख्या सै वो। ठीक सै तो आण दे उस छोरे ने आज। चल, चल। जो देख्या सै वो मैं बता दूंगा, इसमें के वो सै। बेटा जनक, उरै आ। हाँ बाबू। बेटा, तेरे तै एक बात करनी है। के बात करनी है, बताओ। यो तेरा दोस्त है ना संदीप, यो ठीक आदमी ना है। के? हाँ बेटा, वो अच्छा माणस ना सै। बाबू, के कहो, मेरे किमे समझ में ना आई। हाँ बेटा, उसकी गलत नजर है अपने घर कान्या। माँ, के कहो हो? जो कहना है वो खुल के कहो, क्यों बातां ने गोल गोल घुमाण लाग रहे हो? भाई जनक, म्हारा कहण का मतलब यो सै, अक वो भाभी कानी गलत नजर से देखे सै, बढ़िया छोरा कोन्या सै वो। के कहण लाग रहे हो थम सारे? वो आज का है के मेरे गेल्या? कई सालां ती गैल रहण लाग रहा है, इसा छोरा ना है वो। बेटा, तन्नै म्हारी बात का विश्वास कोना? हम कुछ कहण लाग रहे हाँ तो गलत थोड़ी कहां हाँ। हमने अपनी आंख्यां तै बहुत कुछ देख्या है। बेटा, तेरे पाछै तै भी आया था वो, अर बोड़िया उसके गैल हंस हंस के बात करे थी। बाबू, इसा कुछ ना है, थम खामखा की सोचो हो। ले, जिसा बाप सै, उसा ए बेटा। हम तो इसके भले की कहण लाग रहे हाँ, अर इसके कोई फर्क कोन्या। ए बुआ, सही कहवै है तू। इतना ही टेम तो फूफा ने समझाण में लग गया, इतना ही बहन समझाण में लगाओ। इब जब तक यो समझेगा, इतना तो मेला ही बिछड़ लेगा। ठीक कहे बेटा तू। चाय बना दे आप खातर। संदीप घर आया था के? हाँ, आया था। के कह था? नू बोले, भाभी तेरे हाथ की चाय पीण आया हूँ। अरे ल्या, ल्या दे बैग, क्यों लेट करे है? सुना है के? सुनो, एक खुशखबरी है। लागा संदीप आ गया, आके सुनूंगा। बात तो सुनो मेरी। ताई राम राम। राम राम। अरे सुणस के? हाँ? चल खेत में चालां, किमे डांगरां खातर हरया ले आवांगे अर लाइन भी बदली कर आवांगे। मैं कोन्या जा, तू ए जाया। क्यों? तू अड़ै मोमबत्ती बनाओगी? अर वो आज फेर आ गया तो? वो? कौन वो? वो ए। वो ए, वो ए। अरे कोई नाम भी होगा उसका किमे? तेरी बहू का आशिक। अरे पागल हो रही सै के? उसने कौन सा न्यू बेरा सै, हम खेत में जा रहे सैं, चाल। चल, तावले आ लेंगे। सही कहूँ सूं मैं, मैं आड़ै ध्यान राख लूंगी, तू जा। अरे वो रह रहा तेरा भतीज, वो राख लेगा निगाह। चाल, हमेशा मन्ने गेल लेके जागा, एकला कद्दे नहीं जा। एकले ने तन्ने भूत पाड़े हैं के? तेरे ते बड्डा कोई भूत सै के? चल, हो ले आगा ने। चाल तो जाएंगे के नोजल? आप चाल जाएंगी, अक इब इन्ने कती चला के जागा। चाल घरां। तेरे के तगाजा लाग रहा सै? मन्ने ही बेरा है के तगाजा है। चाल तू। अरे तो यो अड़ै खुला चाल गया ना तो उरे ही पाणी भरया पाओगा। कित्ते कुछ ना भरया पावे। चाल तू आ जा। चाल, तेरे बेरा ना के तगाजा लाग गया रहे सै। बहू, बहू गई, पकड़ उसने। मैं कहूँ थी कि मन्ने किमे कबाड़ा होगा, पर मेरी किसे ने मानी तो कोनी। इब के हो गया? वा तो गई उसके गैल। मन्ने कही थी तेरे तै, अक खेत में एकला चल्या जा, पर ना, गेल चाल, लैन बदल कै आणी है। तो स्याणी, मन्ने के न्यू बेरा था, अक बहू लैन तै उतर जाएगी। अर वो कित गया? अनूप, उसने छोड़ के गए थे अड़ै। ये होगा, क्यों रोला घाल रहे सो? के रोला घाल रहे हाँ? वा तेरी भाभी भाजगी। हाँ रे, तन्ने क्यां खातर छोड़ के गया था? तू के करे, कित नशा में पड़ा था तू, हैं? इसके क्यों मारा है? वो तो पराना था। और फिर इसके क्यों मारा है? अपनी औलाद ने समझा। कर दे फोन उ छोरे धोरे। मेरे ऊपर छो झाड़े सै। पूनम है, पूनम है, पूनम है, पूनम है। कोनी वा, जा ली। कित जा ली माँ? वो तेरा दोस्त, तेरा यार, तेरी बहू का भी यार लिकड़्या, गई उसकी गेल। के कहवै है माँ? हाँ बेटा, हम तो खेत में गए थे अर जब उल्टे आए तो देख्या मोटरसाइकिल के ऊपर बैठ के उसकी गेल जाण लाग रही थी। माँ, बाबू, यो तम के कह रहे हो? किमे होश हवास में तो हो? बेटा, जै ना विश्वास है तो टोह ले घर में, जै तन्नै पा जा तो बहू। ठीक कह सै बेटा तेरी माँ, गई बढ़िया। तन्नै म्हारे पे विश्वास कोनी के? बाबू, माँ, चलो उसनै ढूंढ के ल्यावांगे। चल बेटा, उस बेशरम के मुंह नै तो मैं तोड़ूंगी। जिस थाली में खाया, उसे में छेद कर दिया। भाई, तन्नै दोस्त इसे बणा राखे सैं, मेरा तो खून खौल रहा सै। जब मेरे हाथ आ गया ना, मारूंगा बहुत भुंडा। अरे रहण दे, तन्नै उरै ए छोड़ के गया था, के रुखाळी करी तन्नै, हैं? सै तू कित तै? फूफा, वो मेरै फोन आ रहा था, नहीं मैं के जाण देवै था। ये फोन के लाग्या रहिए। चलो ना बाबू। तू इसकी गेल लाग्या रहिए, उ बहू नै टोह ल्यो नै। चल। जनक भाई। अरे। जी, के करण मैं तन्नै दोस्त समझा करता, अर तू इसा नीच निकलेगा, मन्नै नहीं बेरा था रे। मेरी माँ सही कह्या करती, मन्नै मेरी माँ की एक बात नहीं मानी। मन्नै मेरी दोस्ती पे इतना विश्वास करया अर तन्नै दोस्ती का दगा कर दिया रे। भाई जनक, किसी बात करण लाग रहा तू? जी, के बोलण लाग रहे हो आप? आपका दिमाग तो ठीक सै? तू तो चुप ए रह। अरे के कमी छोड़ी थी मन्नै तेरे खातर? मेरे ही दोस्त की गेल्यां मिलके मेरे साथ धोखा करया। जी, आप के बोलण लाग रहे हो? आपनै सच्चाई का बेरा भी सै? आपनै सच्चाई का बेरा लागेगा ना, तो आप इसा कुछ ना बोलोगे। तू घणी ना बोलै, इस तै फालतू और के सच्चाई आवैगी? सब किमे तो अपणी आंख्यां तै देख लिया, और के कसर रह रही है? यो बहाने ले लेकै न्यूए तो आया करता घरां, कदे कुछ काम है, कदे कुछ काम है। जनक बैठा रहता ऑफिस में अर आप बैठा रहता इसकी लुगाई धोरै। सही कह सै बुआ, बहुत चा पी सै इसनै म्हारै घरां बैठ के। अर भाभी, इतनी चा तो कदे तन्नै मेरे से भी ना प्याई। थम सारे एक बार मेरी बात तो सुण ल्यो। अरे सुण राखी तेरी बात, शर्म नाम की चीज सै के ना तेरे में? ये भी चपर चपर बोलण लाग रही है। इब चले जाओ, अरे के करण आए हो? अरे जनक बेटा रुक, एक बार सुण तो ले, बोड़िया के कहणा चाह रही है। जी, संदीप तो मन्नै डॉक्टर के लेके गया था। आज जब संदीप घर आया। भाभी। हाँ देवर, आ गए। क्या कर रही? क्या होग्या भाभी? चक्कर सा आवै है। मैं भाई धोरै फोन करूँ। भाई का तो फोन भी स्विच ऑफ आ रहा है। चल, मैं तन्नै डॉक्टर के ले चालूँ हूँ, आजा। संदीप घर आया तो उस टाइम पे मन्नै चक्कर आ गए थे। अर जै तमनै म्हारी बात झूठ लागै है तो चालो हॉस्पिटल में, डॉक्टर तै पूछ ल्यो जाके। हाँ भाई, मन्नै तेरे धोरै फोन भी करा था, पर तेरा फोन मिला ही कोन्या। तो भाभी प्रेग्नेंट है, कमजोरी के कारण भाभी नै चक्कर आ गए थे। जी, या ही तो बात थी जो सुबह मैं आपनै खुशखबरी बतावै थी, पर आपने मेरी बात ए ना सुणी। हाँ रे, थम देख सारे के गलतफहमी पाले बैठे थे अपणे मन में, अर इसा कुछ सै ए नहीं। देख, मैं तन्नै भी कहा करता, पर तन्नै मेरी एक कै कोनी मानी। ठीक तो है श्याणा, या तो मेरे पै बहुत बड़ी गलती होगी जो मैं इतनी बेईमान बण बैठी। अक उसतै आगै मन्नै कुछ नजर ही नहीं आया। पूनम बेटी, मन्नै माफ कर दे, मन्नै तेरे पै गलत शक करया। अर बेटा संदीप, तू भी मन्नै माफ कर दिए। बेरा ना क्यों शुरू दिन तै तेरे तै चिड़्या करती अर फेर तेरे पर पूनम पर शक कर लिया। मन्नै माफ कर द्यो तम हो सके। देख्या बेटा, बिना ए सोचे समझे यार। भाई संदीप, मन्नै माफ कर दे, मन्नै अपणी दोस्ती पे विश्वास ना था, जै मारी मन्नै माँ की बातां में आके बहक गया था। जनक भाई, दोस्ती विश्वास की होया करे, और जब विश्वास ही ना हो तो फिर किसी दोस्ती? ठीक है भाई। किसी बात करे संदीप भाई, इतनी पुराणी दोस्ती नू तोड़ेगा के? अरे माफी ही होया करे, कर दे माफ।